माईलोगन बइठे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के जटा में एक झन माईलोगन बइठे हे दादा। कइसे? अउ शादी करके लाने हे, तेकर संग गोठियात नहीं हे, अउ घर वाला तरवा म दूसरा मइनसे बइठे हे, माईलोगन त ओला सहिबे। कइसे? मुड़ी ला डोलाव। कइसे? अउ घर वाला तुंहर संग नहीं गोठियाइस, अउ पड़ोसी संग बने गोठियाइस, ते सहिबे का? अउ उही बात तो हे, अउ का? शिव जी पार्वती नावा नेवा नहीं लाने हे, लेकिन 10 साल हो गे नहीं गोठियात हे, अउ ओकर जटा में एक झन माईलोगन बइठे हे दादा। एला देखे ते करेजा म आगी बर गे पार्वती के, ये भाग बुकिंग कर रहिस ते हमला शादी करके कान्ना नहीं गई। कइसे? अउ एकर जटा म माईलोगन बइठे हे, ये कब आंखी उघारे, एला पूछंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया देखत हे कब आंखी उघारतिस, तेला पूछतेंव कहिके, हे नी? हाँ, एक दिन शिव जी के समाधि टूट गे गा, ओला बता दे समाधि टूट गे कहाथे त। हम तेल देखथस, एती नहीं देखथस हो। ये तो बात हे, तुमन उसने मन भोरहा मत रहू। मैं रटारट कहूँ भैया, मैं बता दे। कथा म ध्यान दे, अंते तंते ध्यान दे। अइसे वो साग भात ला काली पूछ लेबे। इकर गोठियाए बर थोरे समय बने हे। अले बइठ, बइठ। कइसे करबे अभी, अभी अभी आके संगवारी, संगवारी देखथे। अउ डोकरी, डोकरी संगवारी, जवनहा, जवनहा संगवारी, पढ़इया मन के पढ़इया। अउ त जगह हे त बइठबे, संगवारी हो त कोनो हो। अब अतकी बड़ जगह हम मोट के कहाँ खुसर दे? हे नी, आगू आए ते आगू बही, पाछू आए पाछू बही। कइसे? त संगवारी देखबे जगह नहीं मिल पाए बाबा। अब भाग बइठ गे ते मन अब, आओ, आना, आना, कबे तक कहाँ पे? आओ, समस्या देख के काम ल करो, अब जगह त बड़ हे आए बर, हे नी? अब नहीं पूरी तब देखे जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हेलो, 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 ज्यादा एकदम ट्रेबल हो गए का? हाँ, बेस कर थोड़ा सा, हल्का। बने लागत हे? Hello, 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 hello. चलो भजन करो, ताली बजा के, हाथ ऊपर जोरदार, अभी आओ के माँ, क्या क्या? राधे, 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 श्याम से राधे, राधे, राधे। अइसे भगवान पर तो हाथ न टांगो वो। तब राधे, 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 श्याम से राधे, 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 श्याम से राधे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। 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 राधे, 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में। हाँ, श्री मोहनलाल साहू जी, हाँ भैया जी, हाँ, ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो गए, भगवान मनोकामना पूर्ण करे। गोकुल रामाधार के ओर से 100 रुपये द्रव्य दान भगवान के चरण कमल में, नरेंद्र धीमर के ओर से 10 रुपया, बसंत धीमर के ओर से 10 रुपया, हाँ, द्रव्य दान अर्पण करे भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। शिशुपाल, हाँ, शिशुपाल हराडुला वाले के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, है ना? जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के दे भैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के दे भैया तोरे, जय होवय ना। दान के दे भैया, भैया जय होवय ना। दान के दे भैया, भैया जय होवय ना। हो, जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के दे भैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के दे भैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। हरे, तेला पूछव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर करेजा म आगी बरत गा, है नी, हमला शादी करके लाने हे दई, हमला प्रेम नहीं करे, काबर बर बिहाव करे हे? अउ एकर जटा में एक झन माईलोगन बइठे हे, वो कोन माईलोगन हे? कइसे ठीक हे? हाँ, बारे में सोच के पार्वती बड़ा क्रोध हे, प्रतिशोध हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन शिव जी समाधि टूट गे गा, अउ समाधि टूटी त हब ले गोड़ ल धर डारिस पार्वती हा। शिव जी, मोर मन में दू ठन संशय हे वो। कथे, का संशय? ये जटा म बइठे ते माईलोगन कोन हे? अब अगुवा के बुकिंग रही त हमला शादी करके का लाने? अउ लिखवा के लानबे। हाँ, अभी तारी लिखवा के लानबे। हाँ, खेमचंद खेमू पोटिया डीह कोर से तरफदार। अच्छा चलत हे, ततकी जुवानी देख कबे तक। अब नहीं बोलबे, घाटा मोर हो। वो अउ चल दी, नहीं बोलत हे कहीं। अब ये कथा बिगड़ जाथे। है नहीं? बात समझ आथे? तो एको ठन कापी लान ले भैया, कापी। हाँ, ये दे, ले लान। खाना। कृपाल लोहार परिवार की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ। एक ठन कापी रख ले हो, एको झन जवनहा मन। हाँ, ये माइक वाला करा अउ लिख दे, समय देख के मैं बोल दूँ। झन देव कहिके नहीं कहा दूंगा। एक बार अगहन चलत हे अभी, है नहीं, लक्ष्मी समर्पण करे के, अगहन में दान करबे त लक्ष्मी प्रसन्न होथे कहे ला। ये तो लक्ष्मी के पर्व हे। अउ देबे, लेकिन समय दे, समय झन देबे। अच्छा कथा चलत रथे, ओतकी जुवार दे, ऐसे हो गए। आओ, ये पैसा झोंके बर आए हे का, पावा हे पेट में? गड़बड़ नहीं हो जाथे का? आओ, त दुहू दे बर, लेकिन नाम लिख दे, अउ समय देख के मैं पढ़ दूं, है नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, फिर भजन करे लाग। वो जोड़त लागथे ना कनेक्शन ला। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल विज्ञापन हो जाथे, कैसे कर दे? का क्या? ए, झूम जा, ताली बजा, है ना? सीताराम जप ले। आओ, आओ। हर जगह तुम्हार भाई, इति आओ। तुम्हार भाग सहारा, पाछू आ, आगू में बैठू तुम। इति आओ, हर जगह। आओ, आओ, कही हो, आओ। अच्छा करे हो तुमन, खा पी भात हो। इति आओ कथो, हर जगह हो। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के नैना, सिया राम बोल। राजा राम जप। एला उलाना हे। कई झन तेज चल देथे ना। एला बजाओ, एला उलाओ, तब तो कथा म आनंद आही वो। सब ला गाना हे। अब जे नहीं गइस ते भाग सुनते हो। जब सुनते घर में ध्यान रखो। हाथ ऊपर जोरदार। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के नैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के नैना, सिया राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के नैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के नैना, राजा राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, राजा राम बोल। वृंदावन के नैना, सिया राम बोल। वृंदावन के नैना, सिया राम बोल। बोल दुर्गा मैया की जय। जोर से बोलना हे, नहीं आए तुमन जल्दी आ जाए। प्रेम से बोल शीतला मैया की, दुर्गा मैया की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन। अब समझ जानो, घेरी बेरी कहत रहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लगे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे। कैसे? हाँ, ये जटा म बैठे ते माईलोगन कोन हे? अब अगुवा बुकिंग करे त हमला शादी करके कान लाने, बहुत झगरा म तैयार हो गे ददा। शिव जी कथे, पार्वती, तोला शंका होथे वो? कथे, का शंका? आंख के साथ दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कोन हे वो माईलोगन, तेला बता। अइसे किहिस नहीं, तो जटा म बइठे ते माईलोगन कोन हे ददा? दादा, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी करके नाने। अब नाने ते माई लोगन कोन हे? जे जटा म बइठे हे, त जटा म बइठे ते कोन हे? जगत पावनी गंगा, त्रिलोक पावनी गंगा, पाप नाशनी गंगा। प्रेम से बोल गंगा मैया की जय। शिव जी कथे, ये अभाग ते बुकिंग करे, त हमला शादी करके कान नाने? अब कोन हे ओ माई लोगन जे जटा म बइठे हे ते? शिव जी कथे, तोला शंका होत हे हो? कथे, का शंका? आँख के साथ दिखत हे ते शंका। माता मन फट शंका करथे जल्दी। कइसे? अभी तुमन कथा सुने ला आए, अउ तुंहर घर के ददा मन दूसरा माई लोगन ला मोटरसाइकिल में बइठार के नानही, अउ ओला देख डारबे त ओला संहराबे, भादो जार कर दिही ओकर। मैं बइठार के लेत कथों तोर जांगर नइ चले। कइसे? कथे दुखाई बइठार के नानथस। अरे वो तो बहिनी हो, का दानंद हे, फट शंका। जल्दी शंका होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया, हे नी? हाँ, पार्वती मैया ल शंका होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, "वो जटा म बइठे ते माई लोगन कोन हे?" त तिही पूछ ले न भई, कोन हे तेला तिही पूछ ले। तब तो कहे लग गे, "कस वो बहिनी, नारी जीवन पति के चरण सेवा करना होथे। अब ते मोर घर वाला तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस, कोन हे ते ह बोल?" तब तो कहे लगे, "पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ।" अब घेरी बेरी ये गंगा, वो गंगा किहिस नी, एकर तो करेजा म आगी बरत, वो कहाँ गंगा वंगा समझही वो। अइसे माता मन कहीं घुसिया गे नहीं, तो प्रधानमंत्री हित नहीं समझे वो। ते हरे किहिस नी तो छोकरा कान ल मुंद अउ भाग दे, ओकर झर रहा। कइसे? गंगा अउ पार्वती बात ठन गे ददा। कइसे? ये गंगा, वो गंगा कथस। दुनिया में तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं दुनिया में ऐसा गंगा प्रकट कर दूँ कि तेरा नाम लेने वाला नहीं होगा। तेरा नाम लेने वाला नहीं होगा किहिस गा, हे नी? गंगा कथे, "हाव, हाव, हमू देख लेबो, बड़ भारी बात चैलेंज करत हस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बात ठन गे दोनों झन में गा, हे नी? हाव, झगड़ा होथे माता मन फेर अइसे फोरथे, हे नी? अब तुही मन सको हमर चिल्लाथे बेटा। छोकरा मन के दिन भर में फूट गे तब बड़े, अउ दाई मन 17 घाव झगड़ा होही, तो 17 घाव फूट गे। हाव, ते हरे किहिस नी रकाट, वो अंग्रेज घलोक जानथे, अब फूटना हे रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इशारा करत देरी हे, हे नी, वो अंग्रेज फूटत देरी नहीं हे दादा। प्रेम से बोल शीतला मैया की जय। सुंदर। पार्वती अउ गंगा दोनों विवाद होए लग गे ना। आवाज करत हे का?